देखबो शानदार वीडियो। आप देखना शुरू कर चुके हैं फनी टून्स के वीडियोस। सुन ना, मैं हा सोचे रहे हूँ गुड्डू बर, हमर गुड्डू ऐसे भी तो स्कूल ले आथे तहां ले घूमत रहिथे, एखर ले अच्छा सोचे हूँ कि मोमोज ठेला खोल ले। अब ओला तोर गुड्डू कना पूछबे, मैं तो नहीं जानव भाई, मैं कुछु बात ला नहीं बता सकंव, तो अपने म अपन जिद्दी करत रहिथे, त मैं का कर सकथंव, तहीं बता। ठीक कहत हस, रुक जा, आवन दे, पूछत हूँ ओला, करही कि नहीं, नहीं करही ना, तो हमन काला खाबो, ओहू ल भगा देबो। का होगे अम्मा, तुमन ऐसे बैठे हवा? पूछ ना तोर पापा कना, नहीं तो निकालहूँ कहत हे तोला। का होगे पापा, बताहा तब तो मैं जवाब दूहूँ। होय कुछु नहीं, सुन त, मैं कहत रहे हूँ, तहूँ मोमोज ठेला के दुकान खोल ले, वही म काय फिंगर चिप्स कहिथे तेन बेचबे, आय मोमोज बेचबे, बढ़िया तो हवय, पकौड़ा बेचबे। अरे, तुमन मोला पहिली नहीं बताए, मैं तो मोमोज ठेला ला कब से खोलना चाहत रहे हूँ पापा, लेकिन तुमन बताता बोलता तब ना मैं बोलते हूँ, एकरे खातिर मैं नहीं बोलत रहे हूँ। हे, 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 हे। ले ठीक हे, त मोमोज कर ले, तैयारी कर ले। ठेला के का का बनथे तेन पूछ ले आजे म, आज तोर कना बहुत समय हे, आज वैसे संडे हरे, कहूँ तो तोला जाना नहीं हे। हाफ प्लेट मोमोज कितना? हाफ प्लेट वही 20 है मैडम। मेरे को हाफ प्लेट दे दो। एक नंबर बनाते हो भैया आप। भैया, हाफ प्लेट मोमोज कैसे दिए? 20 रुपए। अरे रुको रुको, तुम जा क्यों रही हो? मैं गरीब हूँ भैया, मेरे पास उतने पैसे नहीं है, मेरे पास सिर्फ 10 रुपए हैं। ओ, तभी तुम उतने टाइम I थी तभी भाग गई थी क्या? लो लो, कुछ नहीं होता, लो खा लो। नम नम नम, कितने टेस्टी है भैया, सच में आपके हाथों में तो लाजवाब है। भैया, ये प्लेट में ऐसे सजा के रखे रहते हो ताकि कोई आए और फट से दो और खा ले? जी, आप ठीक समझी। ये लो भैया, 10 रुपए। हो गया, बस बस, मत दो मेरे को, तुम खा ली ना, उतने ही में मैं खुश हूँ। चल, अब घर चलत हूँ, आज बहुत अच्छा कमाई होइस हे। पापा, अम्मा, आज 400 के कमाई होइस हे मोर। त पैसा ला दे ना रे। ए ले ना गा, त मैं रखत थोड़ी ना हूँ पैसा ला। त एक काम कर, ए पैसा मन ला जोड़ जोड़ के रख, अब एकर शादी विवाह बर चिंता कर, ठीक हे? अभी तो ये मोमोज ठेला म ही जाही, अभी मस्त चलाही मोमोज ठेला। अउ तहूँ ला बता देता हूँ रे, एक जगह लगाबे, 10 जगह जन जन जगह मत नाचबे। चला, रात हो गे हे, अब सो जावा, नहीं तो सुन रे, मैं का बोलत रहे हूँ, रात को ना वो पेड़ पौधा मन ला देखबे तो गैया गरवा मन खाथे, ओखर से अच्छा थोड़ा तय हकार लेबे ना, नहीं तो का बोलथे वो दिन आके खा दे रहिस हे पूरा ला। अच्छा, तो मैं कमा कूट के आए हूँ, तेन तुमन ला नहीं दिखत हेवय, अउ तुमन सोवा, मैं रात को गैया हकालूं। मुझे कल जैसे हाफ प्लेट मोमोज खाना है। एक बात बोलूं आपको? हाँ हाँ, बोलिए ना, क्यों चुप हो गए? आप बुरा तो नहीं मानेंगी ना? नहीं नहीं, नहीं मानूंगी। मैं आपको कहने वाला था कि मैं आपको बहुत पसंद करता हूँ, आप मुझे करती है? हाँ हाँ, करती हूँ, लेकिन एक बात है, तुझको नखरे उठाने पड़ेंगे, सारे चक्कर भुलाने पड़ेंगे। ठीक है, आपके सब नखरे उठाऊंगा, लेकिन मेरी मम्मी पापा जो बोलेंगे, जैसा बोलेंगे, वैसा आपको करना पड़ेगा। मंजूर है? क्योंकि मुझे ज्यादा ताने सुनना पसंद नहीं है, और तुम्हारी मम्मी को बोलना कि मेरे को भी प्यार से रखे, तब मैं उससे प्यार से बात करूंगी, ठीक है? तो अगर थोड़ा बहुत सुना भी देगी तो क्या हो जाएगा? भैया, आज मैं 20 रुपए लाई हूँ, मुझे फिर से मोमोज खिलाओगे? आज तुम फ्री में खाओगी, क्योंकि तुम मुझे बहुत पसंद आ गई हो। तुम्हें मैं अपने घर लेके मम्मी पापा से बात कराऊंगा। तुम्हारा कोई नहीं है ना, तो तुम्हारे लिए मैं बनूंगा साथी, ठीक है? क्यों? तुम इसे क्यों प्रपोज मार रहे हो? मैं अच्छी नहीं हूँ क्या? मैं अमीर घर से हूँ और ये इतनी गरीब है। गरीब है तो क्या हो गया? मैं भी गरीब हूँ। मुझे ऐसी जीवन साथी चाहिए, तुम्हारे जैसी नहीं कि इधर देखूं तो इधर जाऊं, उधर देखूं, कहीं भी बड़ा दुकान देखोगी तो मुझे ये लेना है, वो लेना है करके ऐसी बोल दोगी। मुझे गरीब ही जीवन साथी चाहिए, तुम्हारी जैसी अमीर घर की नहीं चाहिए। पापा, मम्मी, ये देखा तो मैं काला लाए हूँ। अई, ए कोन ए बेटा? पाँव परत हँव बाबूजी, पाँव परत हँव अम्मा। पापा, अम्मा, तुमन बोलत रहे ना अपन बर संगवारी ढूंढ लेबे करके, मैं अइसे संगवारी लाए हँव कि सदा दिन तुम्हार इज्जत करत रही ओहा। हमेशा तुमन ला कोई शादी करना होही, त तुमन कोई गरीब लड़की से ही शादी करिहा, काबर उमन साथ निभाथे। अउ बड़े आदमी मन के बेटी मन तो भइगे, फैशन म मर गे। अगर तुमन ला वीडियो पसंद आइस होही, लाइक, सब्सक्राइब अउ शेयर जरूर करिहा।